तो कैसे? चलो ना, जला के दिखाओ ना। यो करो, यो। चल। कैमरामैन पप्पू भैया के साथ। का? संगवारी हो, अभी हमन जाथन बड़ी मम्मी के घर। लड़का उतारना रे। नहीं, ऐसे काम मत करो भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, पिछले व्लॉग में आप मन देखे हो, हमन सैहा अउ रावण गे रहेन मौसी अउ बुआ के घर, तो ओकर व्लॉग आप मन देखे हो संगवारी हो। तो अभी हमन वहाँ से जात हन घर वापस बलौदा बाजार, हमर घर संगवारी हो, मोर मइके। तो वहाँ जाके मैं अपन मम्मी और भाई से आप मन ला मिलवाहूँ संगवारी हो। लाइन से सब घुमई हे, घुमई हे होवत हे हमन के, है ना। घर में तो रहे ही नहीं है, अइसे लगत हे संगवारी हो। तो अब हमन घर भी पहुँच गए हन संगवारी हो। देख सकत हो सब झन बैठे हो, एमेर बहुत हंसी मजाक गोठ बात चलत रहिस हे। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के साथ मजा लो और बहुत मजा आही आप मन ला भी सुन के संगवारी हो। तब फिर अनपढ़े समझ लिए हम मोला दादा, तुमन मैडम बन गए भारी। नो हर रे। ए हर, ए अमीना दीदी कहाँ ले आई दोनों जी मैडम? चुप रे भाई के। ये अमीना दीदी कहाँ ले आई? रायपुर ले। ठीक है, रायपुर ले आई, कहाँ उतरे रहे बता कहानी। भाई के। हैं, बता। सुरता है? सुन ना। मोर था छठी में गे रहे। रायपुर ले आई और जा आना रहिस हे, मतलब कहाँ ले पता नहीं का ट्रेन चढ़ना रहिस हे, का करिस हे भाई। रायपुर ले आए तो फिर उतर के बिलासपुर, रायपुर के ट्रेन में फिर चढ़ गए। फिर आई? हाँ। ऐसना तो ई मन पढ़े लिखे ना, मैं गुरु जी है। मैं ओला कथस मैं ट्रेन के बारे में नहीं जाना। बाबू दोनों आन प्रमोद का छठी ले, तो हमन बिलासपुर में चढ़ेन, तो ओ हे हा भाटापारा में उतरना रहिस हमन ला, मोर फिर रायपुर ले गे, नहीं रुकिस, एक्सप्रेस में बैठ गए। हाँ। नहीं तो एक्सप्रेस के बात अलग है, ई मतलब सोच। अब हमला रायपुर ले फिर बस बैठा रहिस हमर बाबू हा, हमला ट्रेन बैठे कल मतलब नहीं होइस। रायपुर ले फिर हमला बैठे। कंफ्यूजन होथे, मैं इच्छा दूर पहुंच गए रहता। ले बता। मिट्टू। दुकान मुंह नहीं दिखे, मिट्टू देखबे। दिखा, दिखा। ए शिवा। हमरो यहाँ एक ठो आने वाला है मेहमान, डॉगी। एती, एती मुँह कर। कब आही नहीं, तो आही कहीं? नहीं लाना। 18 ही अभी आही। कब क्या आही, कब, कभी क्या आही इसमें यहाँ? तो कार में हम लेके आई होला, बाइक में बने नहीं। त एमा कोन ला कॉपी करत हस तैं? एती शादी में आए हन तेनो हर अइसे कि अलग दू ठो फोल्डर बने हे? पूरा यहाँ शुरू साखी रहे शादी के हमर घर के। शिवा। इहों के हवा ना रिसेप्शन के। नहीं, ऐसे काम मत करो भाई। तुमन हमर घावा जावा नहीं, हमर सदना सदना देख जात हवा। फिकर मत कर, अब रास्ता है। अब रास्ता नहीं, सब का कहते तुम्हार बेटी की शादी होई तबो कहते हैं। नहीं, नहीं, हम इसमें आबो। हम ले गए नहीं है, हैं? ले गए नहीं। कैसे मस्त दिखत हे। शिवा, शिवा। तैं कब आबे दउआ? मैं आहूँ ना। ओ, आ भी। ले ना, नहीं ले, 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 ले। ले ना, नहीं लगा कि ठीक। चला, चला, चला। अरे जावा ना, जावा, स्कूल जाना है। तो मीठा लीम कती? अरे तो वहाँ ना, खर्चा डबल है ना? नहीं, टीका का भी हरा है ना। हाँ। अरे, नहीं, नहीं, मत जाओ। वो लेके आ ही जाता मैं। हाँ, ठीक। चला। गुलाब फूल जैसे। हाँ। तो संगवारी हो, अम्मा, मौसी अउ सोमू तीनों झन जात हे अभी घर। मैं अउ मोर पति देव हमन अभी रुकबो संगवारी हो, काबर कि मोला कॉलेज में कुछ काम रहिस हवे, फॉर्म वगैरह भरना रहिस हवे, ओकर वजह से हमन रुके हवन अभी एक दिन के लिए। अम्मा, सोमू अउ मौसी मन तीनों झन जावत हे संगवारी हो, हमन भी कल चले जाबो अपन घर वापस, है ना। तो चलो फिर बने रहो अपन व्लॉग में। लड़का उतारना रे। बैठे रहन दे ना बेचारा ला। गुदगुदी लागत हे। देखो, अतकी बड़ पेड़ में अतना सारा फूल खिले दादा रे, कितना सुंदर दिखत हे। एहू खिले हो। संगवारी हो, अभी हमन यहाँ पे शादी के वीडियो एल्बम देखत हन। तो शादी के जो वीडियो शूटिंग होए रहिस, ओकर एल्बम आ चुके हे संगवारी हो। अगर आप मन कमेंट करहू तो मैं हा वीडियो एल्बम डालहूँ, आप मन कमेंट में बताहू। अगर आप मन ला पूरा वीडियो देखना होही, शादी के पूरा वीडियो आ चुके हे तो मैं डालहूँ, अगर आप मन कमेंट करहू तो संगवारी हो। तो हमन देखत रहेन खुद के शादी के एल्बम, देखे में बहुत मजा आवत हेवे, है ना। ते संगवारी हो, शादी के एल्बम देखत हन हमन ह, वीडियो एल्बम। संगवारी हो, अभी हमन जाथन बड़ी मम्मी के घर, तैयार वैयार होके तीनों के तीनों। तो हमन कुछ बोल दो, भाग गए रे। आप बोलो कुछ, कहाँ जाथन हमन? गौरी यहाँ जाथन हमन जी। गौरी भाभी यहाँ जाथन। तो चलो फिर मिलबो सीधा वहीं, ठीक है। तो संगवारी हो, जात तो रहेन हमन हा बड़ी मम्मी के घर, निकल भी चुके रहेन, लेकिन फिर रास्ते में हंसा और जीजू मन मिल गए, है ना। ओमन भी घर ही आत रहिस संगवारी हो, ओकर यहाँ के जो शादी के एल्बम है, ओला लेके आ रहिस हे। देख सकत हो कतना बड़े एल्बम है, बहुत ही ज्यादा भारी है ना, पूरा 50 पेज के एल्बम है संगवारी हो। तो ओकर वजह से और बहुत ही स्पेशल बनाए गए हैं, ओकर वजह से मोर से तो उठाए नहीं जात रहिस हे। देख सकत हो कतना ज्यादा भारी हेवे, है ना, और बहुत ही मस्त से बने संगवारी हो एल्बम ह। तो मैं आप मन ला एला दिखाहूँ खोल के, लेकिन अभी नहीं दिखाऊँ, आप मन ला एकर लिए अलग से स्पेशल व्लॉग बना के डालहूँ संगवारी हो एल्बम के, क्योंकि ये पूरा एल्बम ला मैं ह अभी दिखाहूँ तो वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही, तो ओकर अलग से वीडियो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, है ना। का जीवन यापन है मस्त। चलो बढ़िया है गा। लो जी। बनात है ना? ये चालू करे भुला गए। चलो। अंदाज करते। हो गई चालू ना? हाँ, हो गई चालू। हमारा आने वाला है। आने वाला है। आ रहे हैं लेकिन। लेकिन दे नहीं। संगवारी हो, हमन हा एल्बम देखे बर बैठे ही रहेन कि मोर सहेली भी आगे, रोशनी हा। बहुत दिन बाद मिले हन संगवारी हो, शादी के बाद पहली बार हमन मिले हन, है ना। तो आए रिहिस हेबे हो मोर से मिले बर। और एती बर कुछ जीजू हा हमर घर के शादी के एल्बम ला देखत हेबे। तो ए एल्बम ला भी हमन हा आज ही लेके आए हन संगवारी हो। तो एला पहली बार देखत हेबे जीजू हा, है ना। तो ये वाला एल्बम के मैं वीडियो डाल चुके हूँ व्लॉग, तो आप मन हा कोन कोन नहीं देखे हो ते मन देख लूहू संगवारी हो, जेमन देख डले हो ते मन कमेंट करके जरूर बताहू, है ना, कि देख डले हन करके। तो और हंसा के यहाँ के शादी के एल्बम ला मैं ह नेक्स्ट व्लॉग में या फिर ओकर बाद वाले व्लॉग में डालहूँ संगवारी हो, ठीक है। तो ओला भी आप मन हा देखहू और मया दुलार देहू अपन। चल ठीक है, तो आराम से जाना। आप लेके आना इसे। हाँ। कैमरामैन बब्बू भैया के साथ। का? चश्मा पहनना जी। मुंह मत बताओ। अच्छा, हंसा वाला ना? रानी दीदी। हाँ। जोहार संगवारी। लो ना, बनाओ ना। हाँ, बताइए। एला दिखाओ। तो गाइस, अमरकंटक में आपका स्वागत है। चल। चलो संगवारी हो सब झन, इतनी देखो। चलो संगवारी, हमन मोबाइल अभी पकड़ो। चलो जात हमन। अरे यार, मैं तो व्लॉग में बता रहे हूँ कि हमन निकल गए हन, बड़ी मम्मी घर जात हन, ठीक है, तहन फेर इतनी घर आ गए हमन, काबर के इतनी हंसा देखो, ये मन आए हवे, तेकर सेती हमन फिर वापस आए हन। यो करो, यो। हाँ, काय गिफ्ट दे हे रोशनी, हमर सहेली हे, दिखा। गिफ्ट ला दे। तो उसे भी कहा करेंगे तुम लोग। दुकान से जाए। बोलते वाईफाई नहीं खाते। अनलिमिटेड वाला हूँ। Magic mirror. नहीं, नहीं, मैजिक मिरर नहीं है। एक नंबर चीज है ये। अच्छा, क्या एक नंबर चीज है? नीचे से। दिखाओ तो खोल मस्त चीज है, पकड़ मोबाइल चश्मा। अब जीजू देखाही, ले दिखा जल्दी। ये कल ही मैं इंस्टा में देखा हूँ इसको। ये क्या है? गिफ्ट रोशनी दिस हे ना। जबरदस्त चीज है। रोशनी ने रोशनी कर दी इस घर में। ये देखो। टूट गया क्या? नहीं, नहीं, ऐसी है। पहाड़ जैसी। ये स्टैंड इसका सुई है, इसमें पानी डालोगे ना तो ये यहाँ से गिरना चालू होगा ऐसा। धीरे धीरे चालू हो गया। लाइट भी जलता है इसमें। तो कैसे? चलो ना, जला के दिखाओ ना। अरे तो ये धीरे से होगा ना, एक प्रकार का इसको टाइम मशीन समझ लो। हाँ। ए बाबू। हाय, जोहार ले संगवारी। जोहार संगवारी हो। आए, गोलगप्पा। बाबू, टाबू। कैसे माता? खुश रहो, खुश रहो। अब मोर बारी। हाय, दोनों दमाद, दोनों बेटी। ये देख तो कौन है? पानी का वैसा पीछे सगावत ही, खुश रहो। दादाजी, दादाजी। दादा, प्रणाम। पाँव परत हँव बड़े पापा। कैसे आ गए? कैसे आ गए? कैसे आ गए? तोला देखे बर तो आए हन। अच्छा। हाँ। ए दे बुआ सास, हमार बुआ सास। पाँव परत हँव बुआ। हाँ हो, अकल दरी। एला देख, कोन पाले तोला? नहीं। कोन पाले? कोन पाले? आज, हाँ, ठीक है। आज शिया है। नहीं होगा। सर्दी हो गया होला। और चिल्ला तो देखते हैं। कौन सा? बाबू लोग रखे थे। बाबू रखे, ये सिया लोग रखे हैं किसको? बैठो ना हो, माता हो। जुगनी। जुगनी। जुगनी, कहाँ है भाई, कहाँ है भाई? मम्मी कर नहीं रहो। बाबू, मैं तो पकड़। हेलो, बाबू। साग सब्जी है मेरे के। ये सन में पड़ गई। अरे, तो सुधारा तब खाली हम बैठे रहे। अब फोन तो करे, मैं बजा जाना आ जाओ। एकदम शांत। फूफा जी। सन में पड़ गया। बाबू। आशुतोष। आशुतोष। ओए आशुतोष। कैसे पाले कि देखा तो। जुगनी। मोर बहन ला कैसे पाले कि देखा। आ, आ, ताऊ, आ। आ जा। आ जा। जुगनी, हे जुगनी माता। अपना निकाला तू। अपना जीभ निकाल। निकाल के बिच्चा ऊपर ना। देख ना, देख ना, देख ना, कैसे जीभ निकाला। वो सब कोई देखत, कौन कौन आही, नवा नवा जी, बुआ जी, सब एक साथ देखत तो बहुत एकदम चुप हो गई। जीभ दिखा। ए हाय वाला, एकर मम्मी बिंदी लगाए, काले वाला लगाए। हाँ। वो खिड़की से दिखत ना। हाँ। बीच में डबरी है, ओकर आगे। हाँ, हाँ। हाँ, सेम गाड़ी है ना? ये वाली है ना इसमें? हाँ। अभी ले लो। दिवाली? हाँ, हमन हाँ, एम ले हैं रक्षाबंधन। नहीं, रात समय ना। चश्मा लगा रहे हैं, थोड़ी दिखा। बाय बाय, टाटा। इधर फोकस करो, कैमरामैन, इधर फोकस करो। लो भाई। चलो भाई। चलो भाई। पौड़ी से आए कैमरामैन। नहीं। का नाम है कैमरामैन? देखो, आगी तापत हे मन, हाँ, मस्त जी। तापो ना, आगी तापो, ठंडी लागत हे ना, तब मस्त गरम गरम। नहीं यार, ठंडी। हवे तो। चला मम्मी, बैठ। सही में गरम लग गे। का बनात हस मम्मी? टमाटर के चटनी बनात हूँ बेटा, देख। संगवारी हो, दे पपीता ल देखा, बेंदरा पक्का पक्का ल खा डाले हे, कच्चा कच्चा बाँचे हुए। तो संगवारी हो, अभी हमन जात हन वापस घर। अउ आज के व्लॉग ला इतना ही रखबो संगवारी हो। वैसे भी व्लॉग बहुत लंबा हो चुके हे, 17 मिनट के हो चुके हे संगवारी हो। तो आज के व्लॉग ला इतना ही रखथन। आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस होही त लाइक जरूर कर दो संगवारी हो। और चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब भी कर लूहू और बेल आइकन ला प्रेस कर लूहू, ताकि मोर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप मन तक पहुंच सके संगवारी हो। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।